का बात बा देवर जी? लागता कि असो लगन में शादी कइए ले बका। कराइबू तो करबे करब। नहीं भाई, प्रॉमिस कइले बानी कि अगर सवाल का जवाब दे देबा तो शादी करवा दे। पूछो तो सुन, एगो लास्ट सवाल बाटे। पूछो, लास्ट पूछो। कौन फल मुहवा से चाटल जाला? सुनत हवा ना? सुनत है हो। कौन फल मुहवा से चाटल जाला? तो एक बार देता बताया ये देवरू, एक बार देता। बोलो। बोलत है काहे मनोज भैया? ये कौन फल चाटल जला हो मुँह